जय सेवालाल, गोर बंजारा यूट्यूब चैनल मा तमार सेर स्वागत करतो यो। मार नाम दशरथ चव्हाण। आजेर ये वीडियो मा काई छ, विश्वव्यापी गोर बंजारा education mission India, Shri युवराज महाराज चव्हाण, बुलढाणा महाराष्ट्र ती, जो सर जो एक बुक लिखो छ, ये बुके माई काई छ कतो आपण स्वरगळू आणि व्यंजन करतानी काई छ आपण देखरे छा। जेर माई लास्ट मा स्वरगळू करन काई छ म वीडियो बणा मेलो छु, तो तमार मार जो वीडियो माई जो है प्लेलिस्ट छ, वो माई जान तम मार वीडियोस देख सको छो। अन आज ये वीडियो माई काई छ कतो गोर बंजारा एक वर्णमाला जो पुस्तक छ, एर माई काई छ कतो आज आपण ट अन ठ कु लिखणू करन काई छ, आज तमेन वीडियो माई काई छ लिखन दकाळू छु कच। साथे माई कन्नडा, हिंदी अन इंग्लिश भी कु लिखावच करन भी काई छ तमेन म लिखन दकाळू छु कच। तो ये वीडियो शुरू करे पहला काई छ, जो भी मार YouTube channel subscribe किदे का तो प्लीज मार YouTube channel subscribe करो अन लाइक करो, शेयर करो, करतानी तमाती एक रिक्वेस्ट करतो यो। ये वीडियो काई छ म अत शुरू करू छु कच। तो गोर बंजारा एक लैंग्वेज माई ट कु लिखच कतो ट। पहला एक हनु आदो हनु करन एक हनु करन कर ट। अन उपरेती काई छ एक हनु तिरकट लाइन घालना करो। तो पहला एक हनु गोल, आदो गोल करो, पछ हनु एक आदो गोल, अन हेट थोड़ा ओळ करना करो, अन उपरेती काई छ तिरकट लाइन हनु घालना करो। तो ये गो आपण गोर बंजारा माई ट करन केमा छा। जो साथे माई आपण कन्नडा माई कु लिखणू कतो कन्नडा माई। ये गो कन्नडा माई कच। जो हिंदी माई कु लिखच एन। ये गो हिंदी माई। हिंदी रो ट। हिंदी माई रो ट। जुज इंग्लिश माई कु लिखच कतो TA लिखे तो ट करन केमा छा। तो गोर बंजारा माई पहला एक हनु एक ओळ, ओळ पछ हनु आडो, हनु आडो करन काई छ उपरेती एक हनु तिरकट लाइन अगर करना के, तो ये गो गोर बंजारा माई ट वेगो, ई कन्नडा माई ट वेगो, ई हिंदी माई ट वेगो, अनि कतो इंग्लिश माई ट वेगो। तो हनु काई छ आपण दी टाइप माई काई छ, चार टाइप माई काई छ आपण ट लिख सका छा कच। जो साथे माई एवढी मोटो ठ कु लिखणू कतो, मोटो ठ उभी रहार छे, मोटो ठ कु लिखच कतो, पहला एक हनु सेम लिखणू, अनि काई थोड़ा अतरा करना करो। अनि उपरेती काई छ एक तिरकट लाइन, उपरेती एक तिरकट लाइन करना करो। तो ये गो मोटो ठ। अब एन कन्नडा माई कु लिखच, कन्नडा माई कु लिखच कतो एक राउंड करन ऊपर एक सर्कल देतानी माई एक काई छ टीप देना करो। उज हिंदी माई कु लिखच, हिंदी माई सीधा एक स्ट्रेट लाइन हेट हनु, अन ये कतो हनु। ये गो मोटो ठ। अन इंग्लिश माई कु लिखच कतो THA, THA लिखे तो काई छ, एन आपण गोर बंजारा माई मोटो ठ केमा छा, एन कतो नानक्या ठ केमा छा। तो ई इंग्लिश माई, ई हिंदी माई, ई कन्नडा माई, अनि कतो आपण एक गोर बंजारा माई। तो हनु आपण तीन लैंग्वेज माई काई छ, ट, ठ कु लिखणू करन काई छ, म तमेन आज वीडियो माई कियो जकोण। तो ई वीडियो पसंद आए तो लाइक करनू, शेयर करनू, अन प्लीज सब्सक्राइब कर लो, का कतो मार चैनल सब्सक्राइब होणू कम छ, अन तम सपोर्ट मन हनुस करते रहणू करन तमाती एक रिक्वेस्ट करतो यो। अतज म ई वीडियो खत्म करू छु। जय हिंद, जय सेवालाल।